जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं प्रथा शुक्ला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह रोजगार मेला म आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग करत हुए 70,000 नवा नियुक्त कर्मचारी मन ला नियुक्ति पत्र बांटिन। ओमन ह ए बेरा म कर्मचारी मन ला संबोधित घलो करिन। प्रधानमंत्री ह कहिन कि भारत ह आज एक दशक पहिली के मुकाबला म अउ जादा मजबूत, सुरक्षित अउ शक्तिशाली देश हरय। राजधानी रायपुर म घलो रोजगार मेला के आयोजन करे गिस। ए बेरा म 184 झिन अभ्यर्थी मन ला नियुक्ति पत्र बांटे गिस। ए कार्यक्रम ला संबोधित करत हुए केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह ह जवान लइका मन ला आह्वान करिन कि ओमन ह लोगन मन के समस्या के समाधान करय, बेकारी अउ बीमारी ले मुक्त भारत बनाए म अपन योगदान देवय। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र ह 18 जुलाई ले शुरू होवइया हे, जउन के 21 जुलाई तक सरलग चलही। ए सत्र म कुल चार ठिन बइठका होही, जेमा वित्तीय काम के संगे संग आने-आने शासकीय काम करे जाही। छत्तीसगढ़ म 15 जून ले मलेरिया मुक्त अभियान के संगे संग सघन कुष्ठ खोज अभियान अउ राष्ट्रीय नेत्र ज्योति अभियान शुरू होही। मलेरिया मुक्त अभियान के आठवां चरण म प्रदेश के 23 ठिन जिला म एखर जांच करे जाही। प्रदेश भर के स्कूल म 16 जून ले 15 जुलाई तक शाला प्रवेशोत्सव मनाए जाही। ए बेरा म लइका मन के प्रवेश के संगे संग कतकोन गतिविधि के आयोजन होना हे। काली विश्व रक्तदान दिवस हरय। ए मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ले रक्तदान करके लोगन मन के जिनगी ला बचाए के अपील करे हे। श्री बघेल ह किहीन हे कि हर बछर 14 जून के विश्व स्वास्थ्य संगठन समेत दुनिया भर म रक्तदान ला बढ़ावा दे अउ रक्तदान के प्रति जागरूकता बढ़ाए खातिर विश्व रक्तदान दिवस मनाए जाथे। मुख्यमंत्री ह आज अंबिकापुर म चलत विशेष पिछड़ी जनजाति अउ वन अधिकार पत्र वितरण कार्यक्रम म शामिल होइन। एमा 103 झिन लोगन ला शिक्षक नियुक्ति पत्र, 193 झिन हितग्राही मन ला वन अधिकार पट्टा अउ 100 झिन लोगन मन ला आयुष्मान कारड बांटे गे हे। भारतीय जनता पार्टी कोति ले प्रदेश भर म अभी प्रवेशोत्सव के आयोजन होवत हे। इही कड़ी म धमतरी, राजिम, महासमुंद म कांग्रेस अउ जनता कांग्रेस के कतकोन नेता मन समेत करीबन 1500 लोगन मन ह भारतीय जनता पार्टी के सदस्यता ले लीन हे। अउ कोरबा जिला के पाली थाना क्षेत्र म पाछू रतिहा एक ठिन रद्दा दुर्घटना होगे, जेमा चार झिन जवान लइका मन के मउत होगे। त ए रहिस अभू तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।